କାହାରି ମୁହଁରେ ଟିକେ ହସି ଅଛେ ଅଛେ ସର୍ବାଣୀ ଆପଣଙ୍କର ଉକିଲ ଗାନ ଅବୈଲ ବାହାର ମୋର ମିସେସ୍ ଚାଲିଗଲା 2022 ମସିହା ମାର୍ଚ୍ଚ 30 ପରେ ଥିଲେ ଦିନେ ସରହଙ୍କୁ ଭେଟି ଆସିକି ସବୁ ଦୁଃଖ କଥା ହେଲି କି ଗୋଡ଼ ମୋର ପଡ଼ିଗଲି ଫୁଲି ଫୁଲା ଗଲା ତ ମୋତେ ସରହଙ୍କୁ କହିଲେ ଆପଣ ଗୋଟେ କାମ କରୁନ୍ ଆଉ ଗୋଟେ ଆଣି ଆସୁ ବୋଲି କାଣା ଆଣିବି ଆଜ୍ଞା କାଣା ଆଣିବି ଆପଣ ବୁଝୁଛନ୍ ଫେର କାଣା କହିବି ଘରଣୀ ଗୋଟେ ଆଣୁ ଆଉ ଗୋଟେ ମୁଁ କହିଲି ଆଜ୍ଞା ବୁଢ଼ା କାଲେ ନା ଆଜ୍ଞା ଆପଣ ସେବା ସୁବି କରବାର୍ ତ ଗୋଟେ ଦରକାର ନା ମୁଁ ହଉ ଠିକ୍ ଅଛି ଆଜ୍ଞା କେନ୍ତା ଆଣ ନାଇଁ ଫେସବୁକ୍ରେ ଦେଖୁନ୍ ଛାଡ଼ସନ୍ ଯେ ଆଜ୍ଞା ଫେସବୁକ୍ରେ ଗୋଟେ ଦେଖିଲି ସେଟ୍ ହେଇଗଲା ରାୟଗଡ଼ ସାଇଟ୍ର ତେଣୁ ଆଜ୍ଞା କହିଲି ଆଜ୍ଞା ଏତେ ରାୟଗଡ଼ ସାଇଟ୍ର ଏଇଟା କେନ୍ତା କରମା ଦେଖୁନ୍ କଥାବାର୍ତ୍ତା ହଉ କଥାବାର୍ତ୍ତା ହେଲି ଝିଅଟାକେ 44-45 ବର୍ଷ ହେବା ମୁଁ କହିଲି ମୋତେ ବି କେନ କମ୍ ଅଛି ମୋତେ ବି ତ 60 ହେଇଗଲା ପାଖି ହେଇଗଲା ଯଦି ହେଇଗଲେ ବି ଠିକ୍ ହେବା ତେଣୁ ଫୋନ୍ ମାଧ୍ୟମରେ କଥାବାର୍ତ୍ତା ଚାଲିଲା ସେ ଝିଅର ବାପା କହିଲା आप इधर आइए रायगढ़ वगैरह बोले हाँ जाएगा मैं आज्ञा रायगढ़ पहुँची गली सब कथबार्ता है सरला पर आप कविता को कब से जानते हैं वगैरह बोले 13 साल हो गया जानते हैं इसका साथ अच्छा रिलेशन है मैं तो सुबह शाम दोपहर सब कविता ही कविता है इसीलिए अब रात को भी फोन करते हैं मेरा बीबी को बोला ये मुझे आएगा आप और बीबी के कहने जाएंगे कला कविता मेरा बीबी का नाम है बोला तू तो का मारी की बाहर बोले वाला मत मैं बोले अरे अरे बुढ़े वाला ये कविता कथा नहीं कहते भले गीता बोली आसन सुरमा मोर कानून को पचारती कन्हैको राधिका सुंदरी कि मंतर करी मोर मन कल चोरी पचारती राधिका पचारती कन्हैको राधिका सुंदरी कुहे पंछी धर कहीं बसी तुमर सदा बेले डाकू थाए सदा बेले डाकू थाए राधा राधा बोली पचारती कन्हैको राधिका सुंदरी सोई से बंसी स्वन जड़ी जाए तनु मन अंगे अंगे मारिया से अंगे अंगे मारिया से प्रीति गलहरी पचारती कन्हैको राधिका सुंदरी से बंसी स्वर सुनी जमुना बहे जानी नहीं मेघ नहीं धारा नहीं मेघ नहीं धारा बहे जे की परी पचारती कन्हैको राधिका सुंदरी मथुरा को दीबी जाऊथिलु गोप सखी मथुरा को दीबी जाऊथिलु गोप सखी जमुना नई रे तुमे जमुना नई रे तुमे कहीं गेल नाउरी
অসময়ে ঘটে সবু, অসময়ে ঘটে সবু, হুয়ে কিপরি পচারন্তি কহ্নেইকু রাধিকা সুন্দরী। শাশু ননন্দ খঞ্জনা ଆଉ যে সহি পারে না, তব প্রেমে পড়ি মুজে, তব প্রেমে পড়ি মুজে, গোপরে দুচারি পচারন্তি কহ্নেইকু রাধিকা সুন্দরী। কি মন্ত্র করি মোর, কি মন্ত্র করি মোর, মন কল চোরি পচারন্তি কহ্নেইকু রাধিকা সুন্দরী। ধন্যবাদ। ଅଦଳ ବଦଳ ଅନଟ ଏ ଦୁନିଆ ଏ କବିତାକୁ ଗାଇଛନ୍ତି ଶ୍ରୀମତୀ